बिलासपुर जिला के सीपत थाना क्षेत्र अंतर्गत राख गांव म 10 अगस्त के पथरा ले कुचर के एनटीपीसी कर्मी के हत्या के आरोपी ल पकड़े म पुलिस कामयाब होए हे। आप मन ल बता दन के मस्तूरी क्षेत्र के गतौरा निवासी अउ वर्तमान म चांटीडीह रामायण चौक कना रहइया अर्जुन यादव ह राख के दुर्गा प्रसाद यादव के संग बीते 10 अगस्त के पइसा के लेन-देन संबंधी मामला म मारपीट करे रिहिस, जेमा ओला गंभीर चोट लगे रिहिस अउ इलाज के दौरान मौत होगे। फरार आरोपी अर्जुन यादव ल सीपत पुलिस गिरफ्तार कर लिए हे। से पूछताछ किया गया, जो अपना दिनांक 10/8/2021 को किए गए हत्या के संबंध में अपनी कबूल करने पर थाना ला करके उसका गिरफ्तार किया गया है। वजह क्या थी हत्या की? ये यहाँ एनटीपीसी में ये बुआ फूफा का लड़के और इस बच्चे के संबंधित है, जिसमें से एक बच्चे को जो है एनटीपीसी में नौकरी मिल गई थी और इसके बच्चे को एनटीपीसी में नौकरी नहीं मिलने के कारण जो है ना, इसका जो पैसा वापस, मैं तुमको पैसा दे दूंगा, ऐसा बोल करके बोला था। तो जो अपने गांव राख में पैसा लेने के लिए आया था, किंतु पैसा नहीं दे करके इनके साथ वाद विवाद हुआ। वाद विवाद होने से जो है ना, आरोपी अर्जुन यादव के द्वारा जो है ना, उसकी हत्या कर दी गई। रुकत हन छोटे से ब्रेक लेहे बर। आप मन देखत रहा न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।